छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। खबर म आगू बढ़बो। हाथी मन के हमला ले ग्रामीण मन के होवत मौत के मामला म मुख्यमंत्री ह गंभीरता ले चिंता व्यक्त करत हुए बहुत जल्द हाथी रेस्क्यू सेंटर बर लेमरू म 100 करोड़ ले जादा लागत ले बने हाथी रेस्क्यू सेंटर बनाए के बात कहिस अउ किसान सभा अउ सुपोषण संगोष्ठी कार्यक्रम म ए बात ल कहिस। भूपेश बघेल ह सूरजपुर जिला के सिलफिली म 118 कार्य के लोकार्पण अउ भूमिपूजन करिस। एक दिवसीय सूरजपुर जिला के प्रवास म आए मुख्यमंत्री भूपेश बघेल ह स्वयं सहायता समूह के द्वारा लगाए स्टॉल के निरीक्षण करिस। संगे संग स्वामी विवेकानंद के मूर्ति म माल्यार्पण कर आशीर्वाद लिहिस। कार्यक्रम के शुभारंभ सूरजपुर जिला के कलेक्टर दीपक सोनी ह उद्बोधन म कहिस के जिला म 86 गौठान अउ 110 हाट बाजार म चलित चिकित्सा के तहत लाभ प्राप्त होइस। काम शुरू कर दिया। आज लोकार्पण इसका आपसे करा रहे, सब स्टेट ब्लॉक में। तो ये सब वहाँ पे क्या है, व्यावसायिक परिसर होता है सब नगर पंचायत में, ग्राम पंचायत में, उसी का दुकान आवंटित कर दिए, ऐसा दुकान बना दिए हैं। इसमें एक चीज़ और की है सर, जो हमारे जिले में समूह की दीदी लोग बनाते हैं हल्दी, तो वो सामग्री भी इनका बिका बच्चे मेरे जिले में। एक बच्चे का एक महीने का 1000 रुपये आता है, ये विकास में बटेगा सर। और बच्चों को क्वालिटी का सामान मिला, अधीक्षक को बाहर जाने की आवश्यकता नहीं है। अब हाथी के लिए सबसे पहले बात यह है कि अभी तक सेमासोत में और बादलखोल में ही हाथी अभ्यारण्य था, लेकिन अभी लेमरू प्रोजेक्ट भी हमने शुरू किया है और उसके लिए 100 करोड़ का प्रपोजल तैयार हमने किया है, ताकि वहाँ उसके व्यवस्थित ढंग से हाथियों के वहाँ हो सके, व्यवस्था हो सके, ताकि जो जान माल की जो हानि हो रही है, उसे रोका जा सके।